हाय फ्रेंड्स, तो आज फिर से लेकर आई हूँ आपके लिए एक छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो। ये जिनके चैनल का है, उनके चैनल का नाम है नीलेश बंजारे। और वीडियो का ओरिजिनल लिंक मैंने डिस्क्रिप्शन में मेंशन किया है, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। वीडियो का शीर्षक है आजकल के टूरा मन, आजकल के टूरा। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं, देखते हैं क्या है कॉमेडी, क्योंकि मैंने भी अभी तक देखा नहीं है। आपके साथ ही वीडियो शूट करते करते मैं देख लूँगी। चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। मया के बान चला के मोर दिल ला काबू करे। अरे ये रंगरेला टूरा तैं का जादू करे। हेलो। हेलो। हाँ जी, कहाँ हस? जल्दी आ ना। काली काली ऐनका, पकड़े काले शूल के गड्डी काली काली ते। बोलो हनी सिंह। पापा, गाड़ी चाबी दे तो, बहू तिरन मिले जाना है। का? हैं? मतलब बहुत झन फ्रेंड तिरन मिले जाना है गा। जिंदगी में पहली बार ताऊ के सामने किसी ने सर उठाया है। ले भाई के मैं रेंगत चल दूं। अरे पूछ दे तेकर मन लेके जेबे कहात रहूं। ऐसे कही ना तो। इतना हो गए, दे चाबी। इतनी खुशी। ऐसे निपोर कर बाबा भस्म कर देगा तुझसे। नहीं दच ना, कोई बात नहीं। आवन दे रे दाई ला। झिटिक डौकी ल देख के कोइला कस करेजा म जो आगी लगे रिस ना वो दिन, सब ला दाई ल बता के बुझवावत हंव। अरे बेटा, तोर बर साग मांगे ल गे रहेंव रे। I love you बोल के कोन साग मांगथे गा? तोर ऐसी के तैसी निपोर कर। आज के बाद तोर गाड़ी ल हाथ तक नहीं लगाऊं। चल बे। अपने औलाद को परेशान करता है और उस गाड़ी को मारो डिकरो, मारो डिकरो। जरा अपने पीछे ही नजर डालो। घर में घुसना नहीं। तैं मोरे रात रानी वो। हाय। मैं तोर दूध हाय कहत हे, आज मोर बर्थडे, तेखरो सुरता नहीं है गजनी के नाती ला। अरे यार, ते अमरीश पुरी भांची बरोबर काबर रिसावत हस? अरे सुन तो, मैं तोला कुछ बोलना चाहत हूँ पगली। You are very नीच person. लगथे विश करने वाला हे। हाँ बोल ना। भाजी टोरे ला आबे वो, मोरे गाँव के ओनहारी मा। भड़वा, तोला बर्थडे विश कही किथंव, त तेहा भाजी टोरे बर बुलाथस। आज तोर बर्थडे? कीड़े पड़ेंगे तेरे ऊपर, कुत्ते की मौत मरेगा। हाँ, मोला पता है यार, आज तोर बर्थडे, तभे तोर लिए गिफ्ट लेके लाए हंव। साले सुअर की औलाद। अरे दादा रे, अतका बड़ मोबाइल, कहीं किडनी विडनी तो नहीं बेचे? एक और झकास चीज दिखाऊं क्या? पलट, तेरा ध्यान किधर है, ये तेरा हीरो इधर। चोर, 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 पकड़ो। नायक नहीं, खलनायक हूँ मैं। अरे, 2-4 रुपया के मोबाइल बर मैं अपन किडनी ल बेचहूं यार, आँखी ल बेच देंव। मोनू भाई के? तोला मजाक सूझे, एती मोर 50,000 चोरी होगे। 50,000? हमर टुकनी ल देबो तहां लेग जाबे। 50 रुपया। 50 रुपया? देख तो ऐसे डरे कि दुनिया काला धन एकरे में। भिखारी ल पटा लेस का रे? साले भिखारी ल पटाहूं बे, ओकर बहिनी ल पटा। सकल के नाम से कर बेटा तोला। ते टेंशन मत ले यार, चोर ला ना तोर भाई पकड़ के लाही। का? अरे मतलब तोर बॉयफ्रेंड भालू प्रसाद के बेटा पकड़ के लाही यार। अरे मोबाइल ला दे। हाँ, त भालू प्रसाद के बेटा ल चेता देबे, 2 हफ्ता तक मोर पेपर चलने वाला है, त मोर घर के आसपास बेवफा कुकुर टाइप भटकना नहीं है। बेवफा कुकुर। पुजारी रे मउहा के पानी। छोड़ दिए वो सारे धंधे जिनके अंजाम थे गंदे। अब कुछ दिन नेक काम में बिताएंगे, सर्दी आने पर ही नई लड़की पटाएंगे। ये धुआं धुआं सा रहने दो। जुरा नहीं बाँचे राम, मारथे कटार, जुरा नहीं बाँचे। थोकिन नीचे, थोकिन बगल। संगवारी हो, तुमन ला का लगिस हे? मैं दू झन बनिहार लेके घूमत हंव? अरे नहीं यार, मैं अपन काम ला ना खुद करत हंव। तेकर सेती बचपन में मोर नाक भी बोहावय ना, निंजा टेक्निक से खुद साफ करत हंव। हाँ नीलेश भाई। अरे तोर बैग का कइसन गरम हे यार? का दुख ला बतावंव भाई, मोर बाप के जवानी चरचरा हे। कुदा के आय होंडा ला अतना, जब से बइठे हंव साइलेंसर में, माँ कसम मोर पिछवाड़ा परपरा हे यार। अबे तोर दर्द के जबरदस्त दवा हे मउहा लोशन। अउ इही दवा लगाए बर ना सबो संगवारी मन कुकुर मका टाइप दौड़त आवत हे। मैं फोन लगा के बला, चल जाबो। लेकिन मैं गाड़ी नहीं निकालंव भाई, मोर बाप ला जानथस ना तेहा, मोला बुलेट ट्रेन के नीचे में सुला दिही। अबे तोर बाप सुते हे, अउ वैसे भी तैं तो टैलेंटेड हीरो हस यार, माछी के डेना में बइठ के तको घूम के आ सकथस। साले, चल बे। ये कमांडो बड़ा खतरनाक है, तुम्हारा बाप है। गजरा खोपा वाली, वो मोर गजरा खोपा वाली। ओ तेरी। गए भैया, मोर सेटिंग धोखेबाज निकल गे यार। धोखेबाज तो तोर डौकी घलो निकल गे भाई। कइसे बे? तोला एक घांव चुम्मा देथे धन नहीं दे? देथे। मैं 3.5 घांव कोशिश कर रहे हंव, नहीं देवय। साले मोर डौकी लाइन मारथस बे। जिंदगी में नया काम करो। सही कहत भाई, तेकर सेती कभी कभी मैं चड्डी ल घलो उल्टा पहन लेथंव। हम अपन पैंट में हग देथन। छी। चल बे, पैंट ला ते अपन घर में धोबे, घर जाबो। हाँ, चलो ना भाई। लेकिन भाई, गाड़ी मैं चलाहूँ। अबे चल बे, तोला ज्यादा नशा होगे, गाड़ी ल तो मैं चलाहूँ। अबे मोर असन गाड़ी तोर खानदान में कोई नहीं चला सके। मैं बैला गाड़ी ट्रेन के पटरी में 170 के स्पीड में चलाथंव। मार ना बड़े, जल्दी मार, मार, मार। अरे ढार ना छोटे। अरे बाप रे, कैसे बैठे हैं? छाती के वाले सागे रे। ये देखो। करके मुझे। दारू पियत का बे? देख तो गो कतेक बड़ बादर। ये का? मैं दारू वारू नहीं पीऊंगा, मैं दारू वारू नहीं पीऊंगा, यकीन नहीं है, सुन के देख। अगर ये बात झूठ निकली तो मैं तेरी आंखें फोड़ दूंगा। तुम लोगों ने अघोरी की शक्ति को पहचाना नहीं। चल तोला बिना पिए नशा चढ़ात हूँ। साला छोटी गंगा बोल के नाले में कुदा दे। Thank you भगवान, आज तैं मोला चाचा बना देस। ई खुशी में ना, ये बम से पूरा गांव ल उड़ाबो। जब से दाई ममा गांव गे हे ना, बाबू कुछ ज्यादा होगे। अगर ये बार कुछ बोलिस ना, माँ कसम घर से निकाल दूं। अपन सब सामान मन ला यार। वो काहे बाप ला तो नहीं निकाल सका? बाप बाप होता है भाई। लाखों में एक झन हमार भौजी, घर में चार चांद लगा दी। मैं हा किस्मत वाला गा, भौजी चाचा मोला बना दी। या अल्लाह, काले से डर गए क्या? फक फका फक फका बीड़ी पीथंव, सुन तो टूरी, मैं लगी हुई सिगरेट कभी जलेगी नहीं और ये तय है कि तेरी मौत की तारीख कभी टलेगी नहीं। ते मोर बेटा ल कइसे मारिस? अपन गलती के तो माफी मांगिस ना, आइंदा से मोर बेटा ल मारिस ना, त सोच लेबे। हाँ, उठा के कचार दिही मोर बाबू ह। बीच में ना बोल। ते कइसे सिगरेट पियत रे? कभू कभू पी लेथंव बाबू। रगड़ के पिया करूं मैं कुंडी सोटे आला सूं। तोर संग माया हे, मन झूमेगा। एक नंबर कॉमेडी वीडियो। नीलेश बंजारे, चैनल का नाम है नीलेश बंजारे और ये एक छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो है। तो चलिए, एंजॉय कीजिए आप भी। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए राधे राधे।